प्लीज प्लीज संगवारी हो, ये वीडियो ला पूरा पूरा वॉच करो। त मोर साल भर के मेहनत खराब होने वाला है, या माथा धर के मोला बैठे बर लागही। नमस्कार संगवारी, हमर यूट्यूब चैनल मोतीलाल ब्लॉग में आप सबके स्वागत है, स्वागत है। त संगवारी हो, आज की वीडियो बहुत इंपॉर्टेंट है संगवारी हो, आप मन वीडियो ला पूरा पूरा देखू। अगर पूरा नहीं देखू आज की वीडियो ला, त मोर साल भर के मेहनत खराब होने वाला है। आज बहुत इंपॉर्टेंट टॉपिक में बात करने वाला हूँ आप मन ला। अउ आज ब्लॉग में शूट नहीं करे हूँ, बस आप मन ला अपडेट दूहूँ वीडियो के जरिए। अगर ब्लॉग के थ्रू बताहूँ त आप मन तो आज पूरा पूरा देखो नहीं मोर वीडियो ला, काबर 8-10 मिनट के बनथे, तेला जल्दी जल्दी शॉर्ट में निपटाबो अउ आप मन ला बताबो, ताकि आप मन जल्दी से देख पाओ, ठीक है? कैसे से रोशनी? हाँ। त का जानथो? मोर 15 अगस्त तक मैं चालू कर रहे, 15 अगस्त 2021 के मोर चैनल ला स्टार्ट कर रहे संगवारी हो। अउ अब 15 अगस्त फिर आने वाला है, त मोर चैनल 1 साल होने वाला है, करेक्ट 1 साल मोर चैनल ला होने वाला है। त यूट्यूब के एक ठन नियम आ गए है कि हर साल भर में 4000 वॉच टाइम पूरा करना है, 1000 सब्सक्राइबर पूर्ण करना है, ठीक है। त ओकर बर नया अपडेट आ गए है यूट्यूब के। त अगर मैं नहीं करहूँ ना साल भर में, त मोर जतका भी वॉच टाइम हो है, 3400-3500 हो है, 500 बचे है, 500 सब बेकार हो जाही, टोटल जीरो हो जाही, जीरो। जैसे ही 15-16 अगस्त लगही ना, त ओ दिन मोर जीरो हो जाही वॉच टाइम पूरा। अगर हो जाही ना 4000 वॉच टाइम, अगर हो जाही 2 महीना मोर 500 बचे है, 500 मोर करना है, अगर हो जाही त बढ़िया बात है, अउ नहीं होही त पूरा मोर साल भर के मेहनत पूरा खराब हो जाही, अउ मैं डीमोटिवेट होके बैठ जाहूँ। मोला सोचे बर लागही कि वीडियो बनाओ कि नहीं बनाओ। प्लीज प्लीज, त ओकर बर कहत हन, प्लीज प्लीज संगवारी हो, ये वीडियो ला पूरा पूरा वॉच करो, वॉच टाइम ला मोर पूरा करवा दो, अउ वीडियो ला पूरा पूरा शेयर करो हर जगह, अउ अपन कीमती समय ला निकाल के थोकन ज्यादा कीमती समय निकालो, अउ हमन के वीडियो ला पूरा पूरा वॉच करो, हर वीडियो ला एक एक ठन शुरू से लास्ट तक। ततकीच आप मन ला निवेदन है कि अतकीच हमन के मदद करो, या मोर साल भर के मेहनत खराब होने वाला है, बर्बाद होने वाला है। अउ का बोलों, मैं अतकी ज़्यादा खर्चा कर करके, पेट्रोल खर्चा कर करके जात हूँ वीडियो बनाए बा, अउ पूरा मोर मेहनत खराब हो जाही। ततकीच हमन बर सहायता करो, या माथा धर के मोला बैठे बर लागही, सोचे बर लागही। ये सब यूट्यूब के ना वजह से ये होत है सब कुछ जिनिस, है ना। यूट्यूब के नियम नहीं रहिस पहले इसने, साल भर होई त एक आध दिन, एक आध दिन कम होत रहिस हे, यूट्यूब के रूल रहिस हे। अब यूट्यूब के नया रूल कर दे हे ना, त जतका यूट्यूबर मन ला रोए बर लागत हे। अब नया नया जतके भी यूट्यूबर हे, अउ जो सक्सेस नहीं होथे, ते मन ला बहुत परेशानी होही। अउ जेकर हो जाथे, वायरल हो जाथे, मन के तो बढ़िया बात हे, अउ जेकर नहीं होथे, ओमन सब रोही। अब जान, ये यूट्यूब अपडेट आए ना, त यही सब होत हे। त आप मन ला ज़्यादा से ज़्यादा, अउ ज़्यादा लंबा नहीं खींचो, मैं हा बहुत गोठिया दे हूँ आप मन ला, 2-3 मिनट के वीडियो होई चुकी होही, ठीक है। त मोर वीडियो ला ज़्यादा से ज़्यादा वॉच करो, फुल के फुल देखो। अगर 2 महीना, 15 अगस्त आने वाला है, 2 महीना के समय है आप मन जगह, मोर 500 वॉच टाइम ला पूरा करो 2 महीना। 16 अगस्त नहीं जान दो, 15 अगस्त तक से बीच बीच अंगना पूरा कंप्लीट करा दो। हर जगह वीडियो शेयर करो, व्हाट्सएप, सोशल मीडिया, सब जगह। ओकर भाई ले पसंद करथो दिल से ता हर जगह शेयर करो। 10 महीना देखे हा, 2 महीना अउ देख पूरा लो। देखा, देखा, सब अब महू देखत हूँ, आप मन, अब मोर अतका दिन के ऑडियंस बने, सब्सक्राइबर देखत हूँ, कतक मोला सपोर्ट करथा। अगर सित्तो के सित्तो वॉच टाइम मोर पूरा कर दिहा ना, मैं दिल से समझ जाहूँ ज़्यादा कि आप मन मोर फैमिली है, अभी भी फैमिली है। बाकी मुश्किल घड़ी में आप मन मोर सहायता करे हो के मैं सदा याद रखूँ आप मन बर, अउ शुक्रगुजार भी रहूँ, ठीक है। तो चलो, मिलथन कल नेक्स्ट व्लॉग में कुछ नया के साथ। तब तक के लिए हम दोनों को दीजिए इजाज़त। बाय बाय, टाटा।